आई एकर बहुते देर हो गइल बा आ जाई। ट्रेन आवे वाला बा बाकिर माने के पड़ी, आखिरकार उनुका मिल गइल बाहिन। ई बात सही बा, अब जल्दी से आ जाई त फेर पता चल जाई कि ओकरा कुछ मिलल बा कि ना। रेलवे स्टेशन के बहरी पार्किंग एरिया में कुछ कॉलेज के छात्र खड़ा बाड़े। एम्मा, इसाबेला, जेम्स आ लुकास के नाम बा। सब दोस्त इंतजार कर रहल बाड़े आ अपना दोस्त ओलिवर के बारे में बात कर रहल बाड़े। जानत बाड़ ओलिवर के उ नक्शा मिलल तब पागल हो गई। पहले कहत रहले कि अगर ओकरा नक्शा में देखावल खजाना मिल जाव तब किस्मत बदल जाई। एम्मा कहली, अरे वो बेवकूफ बा, अगर ऐसन खजाना मिलित त अब तक केतना लोग ओ जगह पर पहुंच गए रहे। जेम्स बोले रहले, चाहे जवन होखे, फिलहाल सच्चाई ई बा कि ओलिवर वापस आ रहल बाड़े। उहो जिंदा बा, काहे कि जहां तक हम सुनने बानी ओहिजा से केहू कबो लौटल नहीं थे। इसाबेला कहत बाड़ी, रौरा त पूरा भरोसा बा इसाबेला। ओलिवर के आवाज सुन के सभे पीछे मुड़ के देखेला। ओलिवर ओह लोग के सामने खड़ा हो जाला। ओकरा के देख के सभे दोस्त खुश हो जाला। सभे एक दूसरा से मिलेला। तू ता अतना जिद्दी बाड़ू ओलिवर, हम कहले रहनी कि अकेले मत जाई, तबो चल गईनी। अगर कुछ हो जा, एम्मा कहली। अरे कुछ ना भइल, आ हमहू सफल भईनी, ई देखल जा। ई कहला के बाद ओलिवर अपना बैग से एगो सोना के पत्थर निकाल के अपना दोस्तन के देखवले। चमचमात सुंदर पत्थर देख के सब मित्र अचरज में पड़ गईले। सब लोग बारी बारी से ओ लोग के हाथ में लेके उनका के ध्यान से देखलस। यार, ई त बहुत बढ़िया बा, ए सोना के पत्थर के बहुत मोल हुई। लुकास बोल गईलन, अरे बाकिर खाली एगो पत्थर काहे ले आवेला, अगर खजाना मिलित त सभे ले आवत। एम्मा कहली, अरे ई त इतना आसान बा, जगह खजाना से भरल बा, उ कुल खजाना अकेले कैसे ले आवत रही। आ वैसे भी उ जगह बहुते अजीब बा, इतना पत्थर के भी कीमत चुकावे के पड़ल। ओलिवर ऐसन कहल बंद कर देले। कवन दाम बा, इसाबेला पूछली। उस सब चल जाए दी, अभी हमरा लगे ई पत्थर बा, आ अब हम ओहिजा से जितना खजाना चाहब उतना ले आ सकेनी। बाकिर एकरा खातिर रौरा सभे के हमरा साथे चले के पड़ी। का बोलत बाड़ू? खजाना चाहिए कि ना? ओलिवर सबसे ज्यादा पूछता रे। अरे ना लेब त केहू और ले जाई। बेहतर बाकी हमनी के ले आई जा, हमनी के जिंदगी बन जाई। लुकास कहले, कवनो गड़बड़ी ना हुई, काहे कि अभी इसाबेला कहली कि ओ जगह से केहू ना लौटल। एम्मा डर से कहली, एम्मा यह सब अफवाह बा, कुछ लोग ऐसने अफवाह फैलावेला, काहे कि आजू ले केहू के उ जगह ना मिल पावल। बाकिर हमरा तब मिल गए। आ देख, हमहू वापस आ गइल बानी। उहो खजाना के सबूत के साथे जवना किताब के बात इसाबेला कर रहल बाड़ी। ओकरा के खाली ओ जगह के बारे में कहानी बना के प्रस्तुत कइल गइल बा। बाकिर जवन नक्शा हमरा मिलल ओ समुद्र तट के मूल नक्शा हा, ओलिवर कहले। तब चली ओलिवर उ जगह देखले बाड़े, उनुका रास्ता मालूम बा। हमने के कुछ देर खातिर ओहिजा जाए के बाद खजाना लेके तुरंत वापस आवे के बाद जेम्स कहले। सब दोस्त मान गईले औरी अगला दिने सबेरे जाए के फैसला कइले। अगला दिने सबेरे सब दोस्त तय समय पर रेलवे स्टेशन पर मिलेले। ओलिवर सबसे पहले आयल बाड़न, आ सबकर टिकट ले लिहले बाड़न। सब दोस्त ट्रेन में अपना अपना जगह बैठल बाड़े। सभे खुश आ उत्साहित बा। ट्रेन के शुरुआत से ही इनकर सफर शुरू हो जाला। सभे दोस्त मस्ती करे, गीत गावे आ खिड़की से बाहर के नजारा देखे में डूबल बाड़े। ई खजाना कवनो शहर में होई, ई हमरा ना मालूम रहे।
सोचने की केहू जंगल में हुई भा पहाड़ी इलाका में हुई। जेम्स ओलिवर से कहले की टिकट पपास के एगो शहर के नाम देखस। ओ शहर ले टिकट मिलत बा, बाकिर बीच सड़क पर उतरे के बा। आहा, रौरा सही कहत बानी, खजाना जंगल आ पहाड़ी इलाका में होखे के चाही। आई कुछ ऐसने बा, विश्वास करी रउआ ऐसन जगह कबो ना देखले बानी। बहुत मजा आई, बस कूदत घड़ी सावधान रहे के पड़ी। ओलिवर के ई बात सुन के सब दोस्त चौंक गईले। जबकि कूदत बानी माने सभे एके बेर में पूछलस। जब हम कहत बानी त हमनी के सब केहू के एह ट्रेन से कूदे के पड़ी, काहे कि ई ट्रेन जहाँ जाए के बा ओहिजा से रुके वाला नइखे। ओलिवर बोल गईलन, पहले काहे ना कहले रही, ई बहुते रिस्क वाला काम बा। लुकास बोल गईलन, खजाना के जरूरत बा कि ना कुछ रिस्क लेबे के पड़ी, बाकिर चिंता मत करी। अगर हम जैसन कहत बानी ओइसन करब त रउरा ओ जगह पर जरूर चहुबा। ओलिवर मुस्कुरा के कहले, त हमने के कब कूदे के पड़ी? इसाबेला पूछली। रात। सब अब सुत जाला, काहे कि रात में जागे के पड़ेला। ई कहत ओलिवर बड़का टोपी अपना चेहरा पर रख के सुत गईले। ओकरा के देख के बाकी लोग भी सोचत सोचत नींद आ गई। सब दोस्त इतना जल्दी सुत गईले कि रात कब भइल ई ना पता चलल। ओलिवर सबके उठा लेले आ चुप होके ओ लोग से आपन सामान उठावे के कहले। ओलिवर के बात सुन के सब दोस्त चुपके से आपन सामान लेके द्वार पर चल गईले, जहाँ से खाली घना जंगल लौकत रहे। सबके डर रहे कि चलत ट्रेन से कूदनी त कैसे कूदनी। हम जैसे ही कूदत बानी, रौरा सभे तुरते कूद जाए। अगर तनी देरी होखे त रौरा भाग ना पाई। ओलिवर आगे आके कहले। आ कुछ पल बाद उ कूद गईले औरी बाकी सब दोस्त भी हिम्मत से कूद गईले। गिरत गिरत चिल्लात गिरत सब दोस्त आके एक जगह रुक गईले। केहू के हाथ पर चोट लागल, केहू के अंगुरी छिल गए, बाकिर अपना के जिंदा देख के सभे सुरक्षित आ खुश बा। हम कहनी कि ना कुछ ना हुई। जहाँ हमनी के गिरल बानी जा उ जगह ज्यादातर घास वाला बा, ए से ज्यादा चोट नहीं थे। अब त सभे अपना फोन के टॉर्च जरा दी, काहे कि अभी हमनी के रेल पटरी के बत्ती से कुछ न कुछ दिखाई देता, लेकिन आगे बढ़त बढ़त अन्हार बहुत गहिरा होखे वाला बा। रात अभी लम्हर बा। एक दूसरा के हाथ पकड़ के हमरा पीछे रही। इतना कहला के बाद ओलिवर अपना फोन के टॉर्च जरा के घनघोर जंगल में चल जाला। सभे दोस्त भी अपना फोन के टॉर्च जरा के ओकरा पीछे पीछे चलेला।